साला इतना गर्मी बाटे अभी ले पानी ओनी कौनो साला लेके ना दूधू को भाई बाटे आवत तानी तो साले लोगन के बड़ी मार मार तानी नया भाव जाई देख ले बा सही साला घर में से तो बड़ी छी डाल बानी जी काय ना तारू हो भौजी भैया आवत हुए नहीं आराम से रहो ना लाल बतियार बड़ा तू तो एगो टाइम देते नहीं कहमू ना टाइम दीजे बहुत मार जाई हैं कौन करो आप अपनी हम जाता नहीं बाहर ठीक बाटे हट जाना तो कदी कर वापा सरवा बस साहब सारवा के हाथ में लो छेरो पर सारवा सारवा के हाथ में लो छेरो पर सारवा अच्छा कोने बताओ है बैठो रोहा लोग सरौ लोग जागरा करो लोग रोहा लोग चला नहीं हम का बोले भाई तोरा अरे मत कह एगो हमर छोट बुधना भाई बा हां उ सारवा तू नहीं हमरा परिवार के फंसा ले बा नहीं बटाना करता भाई तो हम कमात काम हो कुल निकल गेल बा हमरा ओकनी के खेती ते कम कम हो के जाता नहीं बाहर भाई हम पुगा जल्दी कहां से आवत नहीं काका मोतिहारी जिला से कहां जाए के बा उठी जाएंगे बा हम यहीं लगे हसनपुर ई महुआ मीठा का काम वाला का काका ना ना हो बुगा बुढ़ारी समय आ गेल बा और सब मियाज कैसे बना का दिक्कत बा का भइल बा अच्छा रोवा टेंशन मत करी पर पंचायती होई सब व्यवस्था हल हो जाई टेंशन कइला के कोनो जरूरी नहीं है का दिक्कत बा काका ई रोवे बेटी है काई चैनल बा स्मार्ट विजय एंटरटेनमेंट ये चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट चौकस करी और शेयर दबा के करी ताकि हमार वीडियो लोगों के बीच में पहुंचे हमेशा हमनी के सपोर्ट करी सब्सक्राइब करी और हमार कॉमेडी नहीं लगे तो मिस कर मार दे।